त संगवारी हो, मैं अउ एको ठा हिंदी वीडियो बना देथन है, त मैसेज करत हे मोला, अउ कमेंट करत हे कदेवा कि भैया तैं सीजी ही बना के। त संगवारी हो, का आप मन नहीं चाहत कि तुम्हार भाई आगे जाए के? अई बतावा न तुच मन। मैसेज आथे संगवारी हो कि तुमन के भाषा मजा आथे, ओहिले हिंदी बनावा कथे। अउ तुमन ला बताऊं, अंते के घलक वीडियो देखथे, त ओको ठो वीडियो हिंदी बना लेथे संगवारी हो। अउ अभी ए दे एक ठो वीडियो लाइक करे, कहाँ के लाइक करे, तो बता रहे हैं। ए दे वीडियो लाइक करे हे, ए देखा, ए दे कहाँ के हरे, ए दे, ए दे लाइक करे हे। अब नेपालो में एक झन भैया मन गे रिहिस, नेपाल घूमे गे रिहिस ना, तो वीडियो नेपाल के मन देखत रिहिस, ओमन कहत रिहिस कि ना, भाषा समझ नहीं आता, लेकिन बोलता है तो मजा आता है इसका वीडियो। मोर वीडियो देखत रहे, मोला वही मतलब ना कतको वीडियो कॉल करिस, लेकिन मैं ऑनलाइन नहीं रहे, तो बतात रहिस भैया। तो ओकरे संगवारी हो, एको ठो हिंदी वीडियो बनाए था, तो ओमा सपोर्ट दिखावा कर देवा, अउ इसने सपोर्ट बनाए रखा। तो भाई अभी छत्तीसगढ़ में बढ़े आगे, का पता बाहरों भी आगे बढ़ जाही था, तो सपोर्ट करा संगवारी हो, अउ जो आगे बढ़त हे, ओला आगे बढ़ाए मदद करा। तो धन्यवाद।